बहुत बहुत स्वागत हे आप मन के हमर चैनल में, दोनों झन के। जय जोहार। कैसे हो आप मन? बहुत अच्छा। आप मन के आशीर्वाद से। जी, ये फिल्म रिलीज होय रहिस हे सिनेमा हॉल, सोशल मीडिया में खूब वायरल होय रहिस हे भाई बहन के फिल्म ला लेके, लेकिन आज मैं जनता से पूछे हूँ। अच्छा, एक छोटा कन सवाल हे, सोशल मीडिया में एक समय वायरल होय रहिस हे यही फिल्म ला लेके, हाँ। मया बिना रहे नहीं जाए, भाई बहिनी के पिक्चर हे कहिके। आज आप मन देख के निकलत हव, इतना पब्लिक दिखत हे, हाँ। तो फिल्म भाई बहिनी के लायक हे कि नहीं हे बैठ के संग में देखे बर? देख, भाई बहिनी के लायक हे, पूरा फैमिली के देखे के लायक हे, पूरा पब्लिक देख सकथे। ऐसे कोई गंदा सीन है ही नहीं, ऐसे कुछ गलत चीज बोले ही नहीं। एंटरटेनमेंट है, फाइटिंग है और पारिवारिक पिक्चर है, समझे लायक है। और का बोल सकते हैं? छत्तीसगढ़ के जनता मन बोलथे भाई बहन के पिक्चर एक साथ नहीं आना चाहिए एक ही पर्दा में, आप मन के का राय हे? नहीं, भाई बहन के पिक्चर एक साथ आ सकथे, कैसे नहीं आई? जरूरी नहीं है कि कोई भाई बहन आवे तो पिक्चर नहीं बना सके, ये कोई ये बात नहीं है, कोई मेन मुद्दा, बड़े मुद्दा नहीं है। भाई बहन पिक्चर बना के डांस भी कर सकथे, हर जगह में जा सकथे, ऐसी बात नहीं है। ठीक है। वो कब कहे की बात कि भाई बहन के पिक्चर नहीं आना चाहिए करके। पब्लिक ह रिस्पॉन्स फुल देथे, तो आप मन के का कहना हे? आप मन के फिल्म ह री रिलीज होय हे, भले ही एक टाइम के लिए होय हे, और ये जो फैंस आप मन ला मिले हे, जो मया प्यार दुलार देथे, ओमन के लिए दो शब्द। जी। बहुत ज्यादा खुशी होवत हे, काबर कि जब रिलीज होइस ओ टाइम तो खुशी रहिस हे, लेकिन ओ टाइम अतना पब्लिक के रिस्पॉन्स नहीं मिल पाए रहिस हे, काबर कि पब्लिक तक अपन पहुंचा नहीं पाए रहेन पिक्चर ला। बाकी अभी एक टाइम मतलब 3 घंटा के पिक्चर में ही हमन ला अतना ज्यादा प्यार मिलिस हे, मतलब जब लगिस तब हमन ला अतना खुशी और अतना प्यार नहीं मिलिस हे जितना आज मिलिस हे बस 3 घंटा में। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद हे मोर सबो संगवारी मन ला। बस मैं एक रिक्वेस्ट करना चाहत हूँ कि एक टाइम के तुमन शो ला अतना मया दुलार देत हो, तो ये जब रिलीज होथे ओ टाइम तुमन अगर मया दुलार दो तो सबसे ज्यादा खुशी हमी मन ला होही। आप मन के आशीर्वाद से ही हमन आगे बढ़ सकते। तो बस आप मन के आशीर्वाद और मया दुलार ऐसे ही बना के रखें। जी किरण मैम, आप मन अपन फैंस ला लेके और छत्तीसगढ़ के जनता ला लेके दो मैसेज आप मन दो। मैं तो बस यही कहना चाहूँ कि कोई भी पिक्चर हो, हमर छत्तीसगढ़ में जो आत हे, हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन जो बनात हे, तो हर छत्तीसगढ़ी मूवी ला अतना ही ज्यादा मया दुलार दो, काबर कि हमन के छत्तीसगढ़ ला पूरा मतलब ऑल ओवर हर जगह जानना चाहिए कि हमन छत्तीसगढ़ में भी अतना सुघर सुघर, अतना टैलेंटेड कलाकार मन हावे। त मैं चाहत हूँ कि ओमन ला सब झन आप मन सपोर्ट करो। हमर छत्तीसगढ़ के जनता मन आप मन के मया दुलार आशीर्वाद बस ऐसे ही बनाए रखो। त हमर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, भाई, बहिनी, कका, बबा, सब झन मन थोकन ध्यान दे के सुना। कुछ समय पहली ये फिल्म ला लेके काफी विरोध होत रहिस हे। पब्लिक बोलत रहिस हे कि भाई बहन के फिल्म ला बड़े पर्दा म नइ देखन कहिके, लेकिन आज जब मैं ह खुद सिनेमा हॉल के ग्राउंड म पहुँचेंव, तो यहाँ के नज़ारा ह कुछ अलगे कहानी रहिस हे। इतना भीड़, एकर मतलब एक बात साफ हे संगवारी हो, अगर कहानी अच्छा हे, फिल्म साफ सुथरा हे और मनोरंजन सही हो, तो छत्तीसगढ़ के जनता हर फिल्म ला मौका जरूर देथे। अउ आज के भीड़ ला देख के लगथे भाई बहन के ये फिल्म ला जनता ह अपन समर्थन दे दे हे। आगे भी अगर ऐसे अच्छा फिल्म बनही तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह जरूर आगे बढ़ही। पूरा परिवार के साथ आप मन बैठ के देख सकत हव, सब झन नोनी, दाई, दीदी, भाई, बहिनी मन सब झन आए हें। कहाँ कहाँ ले आए हे दीदी? पाँव परत हँव। पाँव परत। कैसे हस? बने हँव। छत्तीसगढ़ी पिक्चर कब से देखत हव? बहुत दिन से, जब से चालू होए हे तब से देखत हन। आज फेरी एक से देखत हन हमन। ऐसे? हाँ। आज फेरी वाला हे, कल ले पैसा वाला। हाँ, काली पैसा वाले हे। त कल पैसा वाला भी सपोर्ट करहू? देखे बर आबो, वहू देखे बर आबो हमन। हाँ। दाई, जय जोहार। जय जोहार। कैसे हस? ठीक हँव। का साग खा रहे? मैं आलू मुनगा। मैं हाँ आलू बरी सोयाबीन के। अच्छा। हाँ। त आज तो लास्ट हे। हाँ। 6 तारीख से 12 तारीख होगे पिक्चर। हाँ। त छत्तीसगढ़ के सरकार ला का छत्तीसगढ़ी फिल्म ला फ्री दिखाना चाहिए हर साल कि नहीं? हर साल दिखाना चाहिए ना भाई। है? हाँ ना जी, फ्री में दिखाना चाहिए ना हर साल। एकर से का प्रभाव पड़ही? सरकार बढ़िया फिल्म देखात हे, ऐसे कही। अच्छा, तेकर फिर वोट दे जाहू। हाँ, तो फिर जाबो ना। दादा, नोनी हो, कतका पढ़थव वो? 10वीं। दादा, मैं तुंहर अतका बड़ रहेंव, भैंसा चरा जात रहेंव। हम 5वीं पढ़थन। ए रे, 5वीं पढ़थे। मैं 7वीं पढ़थंव। हाँ, पेपर होगे? हाँ, मोर होगे। मोर नहीं होए। मोर होगे। अच्छा। मोर नहीं होए, 16 तारीख से पहली बार देखे हो पिक्चर? नहीं। बार है। नहीं, दूसरा बार है, दूसरा बार। दूसरा बार है, हाँ। पहला पिक्चर कौन सा देखे रहो? आटा चक्की। आटा चक्की। कैसे लगिस? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे? हाँ। अच्छा, अब ये फ्री सिनेमा हो गे। हाँ। अउ छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन बोलथे कि आप मन सिनेमा सपोर्ट नहीं करव कहिके। बताओ भाई, कैसे सपोर्ट करथो आप मन? हमन अब पिक्चर देख के सपोर्ट करत हन ना भाई छत्तीसगढ़िया ला। हाँ। तो फिर अब कैसे सपोर्ट करे जाथे? कहानी दम रही तभे सपोर्ट करबो कदे। हाँ। तो कहानी में दम है तभे सपोर्ट करत हन, एकरे कारण तो आत हन देखे बर। हाँ, ठीक, ठीक। कहानी में दम ही नहीं रही तो कौन आ देखी? सही बात। है कि नहीं? पिक्चर अच्छा होना चाहिए, स्टोरी अच्छा होना चाहिए हमारे छत्तीसगढ़ के बारे में, तो पिक्चर अच्छा लगता है। जैसे लफाड़ू छाप पिक्चर रहे ना, तो नहीं अच्छा लगता। हमर छत्तीसगढ़ के मन तो बोरे बासी ला ज्यादा खाना पसंद करथे, बिरयानी ल नहीं करे। बोरे बासी पताल चटनी, बस यही में खुश है। ओकर जैसे कोई चीज में खुश नहीं है। कितना भी बिरयानी खाओ या कुछ भी खाओ, वो सब अच्छा नहीं है। दीदी, तोला छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन देखत हे, त कुछ बोलहू, शिकायत है फिल्म ला लेके? नहीं, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अच्छा। फ्री के छोड़ा नहीं, छत्तीसगढ़िया हन ना, फ्री के फायदा पूरा उठाना ना मना। अउ टिकट वाला सिनेमा ला सपोर्ट करहू कि नहीं वो? सबो ल करबो, तभे तो छत्तीसगढ़ी आगे बढ़ही इंडिया से। ए, सुन ना वो दीदी, छत्तीसगढ़ में बहुत झन मन बोलथे फिल्म ला रिलीज होए से पहली लव स्टोरी कहिके, का बोलना चाहिए सही में देखे से पहली? नहीं, फैमिली मन के भी रहिथे, सबके रहिथे, मतलब एक पारिवारिक के बारे में बतात हे कि हर कोई एक जैसे नहीं रहा है, सबके सोचे के तरीका अलग रहिथे, सबके बोले के तरीका अलग रहिथे। वैसे छत्तीसगढ़ी में भी जो फिल्म बनत ना, वो हीरो हीरोइन मन के भी बोले के तरीका, स्टाइल सबके अलग अलग है। हमन तो दंतेला पिक्चर देखे। भाई, छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन बर कुछ मैसेज है छत्तीसगढ़ी फिल्म ला लेके? ज्यादातर लव स्टोरी के शिकायत रहिथे यार। हाँ। बता दे भाई। बताओ भाई। मैं तो यही बोलूँ भैया, का है, मूवी में लव स्टोरी रहथे, लेकिन कहानी अलग रहथे कुछ। कहानी समझना चाहिए पब्लिक ला। लव स्टोरी तो हर मूवी में रहथे, हीरो रहथे जैसे, या फिर हीरो या फिर पुलिस वाला रही या विलन रहे, जो भी रहे, लेकिन लव स्टोरी का है कि लड़की से प्यार होथे मूवी में, तो वही हरे लव स्टोरी। लेकिन कहानी समझना चाहिए, पब्लिक ला देखना चाहिए। ऐसे नहीं है कि मूवी में लव स्टोरी, लव स्टोरी, पब्लिक ला लव स्टोरी एकर वजह से लगथे कि पब्लिक ह मूवी ला समझ नहीं पाए। अउ देखे ला आथे तो पब्लिक ला समझना चाहिए मूवी की कहानी का हिसाब से जात हे, तब बढ़िया रही मूवी। भाई, मैं चाहत हूँ मोर छत्तीसगढ़ के दाई दीदी भाई बहिनी मन ये सिनेमा के सफर ला एंजॉय करय, कम से कम महीना में एक बार अपन बोली भाषा ला सपोर्ट करय। तो आप मन संस्कृति ला बढ़ाए बर का प्लान है जी? अभी तो कुछ प्लान नहीं है भाई, आज लास्ट डे करके आए हवन देखे बर। हाँ। लास्ट डे करके आए हन भाई, अब छत्तीसगढ़ ला बढ़ाना है, इसने निशुल्क प्रदर्शन चले साल में, और नहीं तो 6 महीना में लगे। हाँ, हाँ। सब एक छोटे से सवाल है भाई, ये जो प्रकाशन करा है फिल्म आप मन देखत हव, एला छत्तीसगढ़ के सरकार ह नहीं करा है, कौन करा है आप मन ला पता है? नहीं भाई। एला खबर भूमि के अजय दुबे जी ह करा है। त का छत्तीसगढ़ के सरकार ला ध्यान नहीं देना चाहिए लोकल संस्कृति, बोली भाषा, सिनेमा ला आगे बढ़ाए बर? बिल्कुल ध्यान देना चाहिए भाई। और सीएम जी के फोटो छापे है। फोटो ला छाप दे, लेकिन काम तो खबर भूमि वाला करत हे, हाँ। पत्रकार मन। हाँ, बाकी अब बड़े भैया मन बताही, दर्शक मन ह। ठीक है, ठीक है। बढ़िया। हाँ, तो क्या बोलना है, बोल। हाँ, भैया। हाँ। का साग खास? मैं लाल भाजी और आलू के मिक्स है, मिक्स वेज बोलथे ओला। और आज लास्ट पिक्चर है। हाँ जी सर। अउ कल ले पैसा वाला। काल ले तो पैसा वाला, लेकिन आज तो दिल खुश करही कि का उदास करही। तो कल आबे धन नहीं? कल पक्का हाँ, लेकिन वही है, 10 रुपया अगर कम होही तो देना पड़ही ओला। 80 से 100 रुपया टिकट रही। 80 या 70 रही तो भी ओला देना पड़ही। काहे दिल खुश है ना, हमर दिल खुश होना चाहिए, जनता ला दिल खुश रही तो आदमी दुआ दिही, आशीर्वाद दिही कि हाँ, जो बनाए हैं, जो करे हैं, ओला आशीर्वाद मिलना चाहिए और आगे चल के और अच्छा काम करही और अच्छा छत्तीसगढ़ के नाम लिही, तो छत्तीसगढ़ महतारी की जय।